करण लाग रहा है? नीम खोदू हूँ। न्यू किस तरह खोदो नीम? म्हारा प्लाट सै। अच्छा, मुरु पागल हो रहा है, थारा प्लाट सै यो। पागल हो तुम। एक काम और कर, इन गोस्यां ठा लिए आराम तै, ठीक सै, ना तो जला दूंगा सारयां नै। कदे ना जलाओ। जा किसे नै ल्या, उसनै लिया जा। मैं देखूंगी थमने। देख ली जा। इस कुकर नै भी हाथ लगा राखे हैं, 20 बार ठीक करवा लिया, 50-50 रुपये तीन चार बार दे दिए। कौन ढीला हो जाए, कौन रबड़ लगड़ जे है। तो उरे इस कुकर ठीक करी चाहिए। क्यों पाणी का डालो बड़ा? वो राकेश लेगे कस्से उड़ै घेर में नीम खोदण लाग रहा है, मेरे सारे गोसे गासे फेंक दिए। अच्छा, चल तो चल लांगे, इसने तो पाछे ठीक करूंगा। चल आजा। तो प्लाट किसे का, खामखा की देखाड़ बेकार में। ओ पहलवान है, के बात सै? दिखदा कोनी? इसका सीनो ना धर दे, नी लाल माथे हो जाएंगे, ठीक सै? लाल माथे देखे हमने। तेरा हेरना और नहीं, तू कब्जा करने ला रहा खामखा ही प्लाट म्हारा। पीसे दे रखे हैं। ठीक सै, पंचायत में आज ये पंचायत इकट्ठी करूंगा मैं। हाँ, कर लिए, हमने पंचायत देखी सै। ठीक सै। हाँ, ठीक सै, जा। इसे कितने पीसे ले रहा है? अगर पीसे म्हारा खेत ना और खरीद लेन जा। अरे इस पर कब्जा करने ला रहा। अरे ले जा हम पागल हाँ। तू आ जा, घणी ना बोले, पंचायत इसने मैं देख के छोड़ूंगी। हाँ, ले जा। सरपंच। हाँ भाई। गाम में क्यों रोला हो रहा है यो? भाई, मन्ने तो कोनी बेरा। वो संदीप आया बताओ है। भाई, संदीप आया बताओ है। संदीप आओगा तो भाई पूछांगे के रोला है। प्लाट प्लूट का बताओ ने। राम राम सरपंच साहब। राम राम भाई, राम राम। हाँ भाई संदीप। सरपंच साहब, हम कदे का यो प्लाट बरतन ला रहे हैं, आप भी देखदे होगे। डांगर बांधा है, लाकड़ी गेरा, गोबर पाथा है। और राकेश दूसरा पाना मत आके खामखा ही कब्जा करन ला रहा, नीम खोद रहे हो रे। हाँ भाई संदीप, आण दे राकेश ने, वे बूझ जांगे, यो प्लाट तो थारा ही है भाई। वो आ गया राकेश। राकेश आ गया, राकेश। राम राम सरपंच साहब। राम राम। राम राम भाई सारयां ने। राम राम। के फंडा भाई यो? फंडा सरपंच साहब, यो प्लाट को रोला है सारा। भाई, प्लाट तो संदीप हर का है भाई, हम तो जाओ संदीप हर का प्लाट है। सरपंच साहब, प्लाट मेरा है फिलहाल। हाँ भाई राकेश, तेरे पे प्रूफ है भाई, तेरा प्लाट सै यो? प्रूफ है जी, ले आया हूँ मैं तो, ले आया। लो, देखो सरपंच साहब। गलत काम तो करया कोनी जी अपन कदे। प्लाट तो भाई राकेश तेरा ही है भाई यो। दे दे की भाई। हाँ, तेरे नाम बोला भाई, प्लाट तो राकेश यो। हाँ भाई संदीप है। हाँ सरपंच साहब। प्लाट तो राकेश का है भाई यो। सरपंच साहब, तेरी अच्छी बात नहीं है, तेरी इसकी साठगांठ है किमे न किमे, ठीक सै? भाई मेरी इसकी के साठगांठ सै? न्यू वोट कोनी दिए थे, अगर कल मरवाई जागा। चाचा, ये बात थारी अच्छी ना है। न्यू थोड़ी ना वोट दिए थे, अपना करके धरता वोट दिए, फिर उल्टा है और हम मैं बड़न लाग रहे हो। भाई प्लाट तो राकेश के नाम बोल रहा है, ये कागज रहे। तेरी इसकी किमे न किमे मिली भगती है, जब बोल रहा है तो इसका नहीं है। ना भाई, के भाई, न्यू गलत फैसला कोनी करे, कागज बोलण लाग रहे। कागज बोल रहा भाई, मैं के बोलूँ हूँ? चल ही लो, मैं कोनी मानदा इस फैसला ने, ना लाकड़ी ठाऊं ना गोसे ठाऊं सरपंच साहब है। अरे राकेश, तने तो मैं देख के छोड़ूंगी। आज इस पंचायत के बीच में जो मेरी बेइज्जती करी, इस बेइज्जती का बदला मैं लेके रहूंगी, तने मैं देखूंगी। संदीप, संदीप, बुड्ढा। हाँ, के है, क्या था म्हारे धोरै? मत संदीप तै काम था। कड़े? हाँ, संदीप तै काम, कोई जरूरत ना म्हारे धोरै आने की। ठीक सै, कोनी आवांगे। राकेश, भाई रुक यार, राकेश, सुन तो भाई। बुड्ढा। भाई राकेश, सुन यार। भाई सुन तो। के है बता? भाई जो तू सोचे वो कोनी यार, मैं तुम्हें काम आया था। तो मैं के सोचूं यार? भाई मन्ने किमे कोनी करया यार राकेश। तो मैं के कहूँ, तने के करया है यार? मैं किमे कही है? भाई किसी आगे बताइए ना यार, देख मन्ने किमे कोनी करया यार राकेश, जो तेरे मन में वो है यार। मैं किमे कोनी सोचदा। हाँ, एक बात कहूंगा बुड्ढा। हाँ भाई बोल। यार एक घर में डायन भी छोड़ दे यार, ये हमारा कुणबा है। भाई मन्ने किमे कोनी करया राकेश भाई। तो ये भी मेरा घर झूठ बोला है। भाई मन्ने किमे करया है कोनी यार। आदमी गलती मान ले वो ठीक हो बुड्ढा। भाई मैं भाई तै लुकाऊंगा के किमे यार। ना बुड्ढा, ठीक सै, ठीक सै यार, तू जा बैठ जा। भाई राकेश सुन तो भाई। इधर आ। ए, इधर आ। भाई संदीप। आजा राकेश। आ गया भाई। कुकर आणे होए राकेश? भाई संदीप, एक बात थी यार, कहूँ कि ना कहूँ? भाई, बात का है? बात कुणबे की आगी यार, कहनी पड़ेगी। अरे के कुणबा की आ रही और के बाहर की? बात सुणे। मुंह माई बात है, चुचड़ा माया पाद रोक्या नहीं करदे भाई। तो सुन ले भाई। हाँ भाई। मैं गया था घर ने। तू म्हारे घर के करण गया था? अपने बेबे है ना। हाँ। उसका सुसरा गुजर रहा है। अच्छा रे। हाँ, तो भाई बात तन्नै बेरा है, कुणबा कणबा की हो, और आपस का रोला तन्नै चाल ही जागा। भाई मरना जीना सबके लग रहा है यार। हाँ, तो मैं गया था बताण खातर। अच्छा। तो उड़ै जाके देख्या, तो उड़ै बुड्ढा बैठा पाया। आवैगा भाई, बुड्ढा तो म्हारै सारियां नै आवै है, तेरै के जलत लाग रही है? बात जलत की कोनी यार, इसी अवस्था में बैठा पाया यार, मन्नै शर्मिंदा हो गया, मैं बता कोनी सकता यार। बात सुणे, झूठ ना बोलै, बुड्ढा ऐसा गलत काम करै नी गा, मन्नै विश्वास है। जड़ै खावैगा ना ओड़ै वो दगा नी करेगा। अर मेरै आधी रात नै काम आवै, जड़ै न्यू कह देवां ना ओड़ै खड़्या पाइए, ओड़ै ही खड़्या पावै है, ठीक सै। वा तेरी समझ सै भाई, बाकी यार तो मेरा भी है, मन्नै भी तो बेरा है उसका। मैं मेरे यार की बुराई थोड़ी करूंगा। तेरी तसल्ली कोनी मानता भाई मैं। चलो तसल्ली कोनी संदीप भाई, तो ठीक सै, मैं तो जाऊँ भाई। ठीक सै भाई, तन्नै काम था बताण का। हाँ, ठीक। बता दी ना। ठीक सै। ठीक सै। ये कुणबे आळे हैं ना, आणियां जाणियां की किसे की सुहाण नी। अरे कदे ये सच्ची कहंदे, वो लीलो तै तो बूझ ल्यूं। सुणै सै के, किमे पाणी पुणी ल्या, तिस लाग रही है। ले आऊँ हूँ। लो। ले। और ले? ना बस, के बात, किसा भुंडा मुंह करी है? भुंडा मुंह के कर रही हूँ, जो राकेश आया था। अच्छा। अर ना बकवासबाजी घणी करै था, छेड़खानी करके गया घरां। राकेश मन्नै किमे और कह था, बुड्ढा बदली। के कह था? न्यू बुड्ढा घरां देख्या था मन्नै। अच्छा, वो अपना बचण के रास्ते टोहवै है के? वो खुद बकवास करके गया है, वो के बेरा किस किस का नाम लेगा अपना बचण खातर। देखिए, कदे मैं पंचायत करूँ तो फिर किमे और बात है। ना, इसी कोई बात कोनी, राकेश नै करी थी। अगर बुड्ढा का किमे थमनै लागे, उस दिन का बुड्ढा आवे ना अपने। अच्छा, उसकी इतनी हिम्मत होगी? देखिए, लुगाई का ऐसा काम हो है, तू मुंह ढकी खड़ी हो जाएगी और मेरी बेइज्जती हो जाएगी। ना, इसी बात ना है, जो बात सै वो पंचायत में ही बोलूंगी मैं, और बुड्ढा इस बात का नेम दे देगा। देखिए, कदे बुड्ढा भी नहीं आया टाइम पर, मेरी बेइज्जती करवा दे। ना, ठीक सै, उसनै मैं बुलवा दूंगी। ठीक सै, तो मैं कहूँ आदमी निकला। ठीक सै। पूरा तो बेरा के, हुआ हुआ के। भाभी देख, मैं न्यू कहना था, मैं जाऊँ बेंगलोर 2 महीने खातर, ठीक है? और जो तेरा फोन में मेरा नंबर है ना, वो काट दे। हो रहा है नंबर, आज पंचायत होगी, और पंचायत में तन्नै नेम देना है, और वो भी तेरे छोरा का। मेरे छोरा का? मेरे तो एक ही छोरा है। फिर के बात होगी, नेम देना तन्नै। और वो राकेश मेरा यार सै, बता, मैं नेम क्यूकर दूं? अच्छा, तू उस खातर इतना कर दे, मेरी खातर कुछ भी नहीं कर सकता, एक नेम नहीं दे सकता मेरी खातर? क्यों हुआ नेम तै? किमे ना होता, ये सब कहने की बात है। चलो ले, जाना कैंसिल, ठीक सै? हाँ, ठीक सै, हाँ, जा। हाँ, ठीक है, फिर मैं जाऊँ। इब देखूंगी उसनै के करेगा, साला नै गोली खा के मरना पड़ेगा। सरपंच साहब, यो के रोला है, जो सै वो समटा ल्यो, काम धंधा का टेम सै। हाँ। जो पंचायत अपन जिस विषय कर राखी है, गाम गुआंड बुला राख्या है, तो शुरू करो इब बात नै, के रोला है वो बताओ, इब निर्णय करो इस बात का। राम राम सरपंच साहब। राम राम। देख लो सरपंच साहब, राकेश नै ऐसी गलत हरकत करी है, पंचायत में बतांदे भी शर्म आवै मन्नै। ऐसा के कर दिया राकेश नै? मैं जा रहा था बाजार में, अर थारे बालकां के लिए गलत हरकत करी है राकेश नै। देख लो, जो यो फैसला आड़ै होंदा तो ठीक सै, नहीं आगे के रास्ते का मन्नै बेरा है। अर थमनै बेरा भी आजकल लुगाइयां की घणी चाल है। के गलत हरकत कर दी, बता दे। मन्नै कोनी बेरा। के गलत हरकत कर दी भाई, हमनै तो कोनी बेरा के हरकत कर दी। छेड़खानी करी है थारे बालकां के लिए। मन्नै? घरां एकले देख के वो करया है। भाई, बात का बेरा कोनी। लागे कोनी भाई, छोरा तो। तसल्ली कराएं भाई, तसल्ली बात की। इब देख लो सरपंच साहब, मैं आपकी शर्म तै डट रहा हूँ। जो ये फैसला आड़ै होंदा तो ठीक सै, नहीं मैं फिर चौकी थाने का वो करूँगा। फैसले तो पंचायत में होंदे अच्छे हैं। फैसले तो। चौकी थाने में ठीक कोनी। घरू घर का मामला आड़े दब जाएगा। बाकी छोरा ऐसा लागदा कोनी, बाकी फिर भी ऐसा छोरा कोनी। बात आगे ल्यावांगे, जो जिसी बात सै, तेरा पट्टा भरांगे, अगला का पट्टा भरांगे। चिंता ना करे, पहले राकेश तै ही पूछांगे क्या बात है। मतलब जब ये तो पहली पंचायत करी है कि यार फैसला देते हो, ठीक सै, नहीं फिर यार नहीं होगा तो मैं आगे का रास्ता आप ढूंढूंगा। सरपंच साहब बैठे हैं, चिंता ना करे, तेरा पट्टा भरांगे, टेंशन ना ले। सरपंच साहब, पूछो भी राकेश। हाँ भी राकेश, के सुणू मैं यार? सरपंच साहब, पहली बात तो मैं ऐसा काम कदे करूँ ही कोनी। सारा गाम नै बेरा भी है मेरा, बचपन तै मन्नै देखता हो है। कोई इसी बात दिखी किसे नै मेरे में? लेकिन आज एक, हाँ, संदीप भाई तन्नै देख्या मैं अलबाद करता। भाई मेरी छोड़, देख्या ना देख्या, मेरी लुगाई भरी पंचायत में झूठ कोनी बोलदी। सरपंच साहब, पूरा गाम बैठा है, अगर मेरा कसूर लिकड़्या हो ना, तो थारा जूत होगा, मेरा सिर होगा। बूझां दिखा के तसल्ली कराएं भाई। म्हारी बेइज्जती करण खातर हम पंचायत करांगे के? कौन सा ऐसा पागल है जो अपनी बेइज्जती अपने घर में करवा ले पंचायत करके? बढ़िया छोरा है, धोरै कलेज राम रामी करके लिकड़े, इसा लागदा कोन्या छोरा, खामखा अड़झेड़ में घेर दिया छोरा। सरपंच साहब, यो कुकर्म मन्नै कोनी करया, इस खातर मैं नेम दे सकूं। नेम तो ये भी दे सके भाई। भाई, नेम तो ना झूठा अर सच्चा दोनों ही माड़े हों। पहली बात तो सही है। अर नेम भाई थारा कोन्या चालै, तेरा भी कोन्या चालै, इसका भी कोन्या चालै। तीसरा अगर कोई नेम दे ना, जिस पर पंचायत का भी पेटा भरे, यो माणस ठीक सै, तीसरा आदमी का नेम लिया जा, उसका चालै। हाँ, दे देगा नेम, बोल बूढ़ा। हाँ, हाँ, बोल। भाई राकेश ने तो, मेरा एक छोरा है, उसका नेम ठाऊँ हूँ, छेड़खानी करी है। छेड़खानी करी है? इब देख लो सरपंच साहब आप, मैं झूठ बोलूं थी या यो बोल रहा है? भाई गाम राम सारा बैठा है, फैसला तो हो ही लिया। बाकी मैं जाऊँ घर ने, जो तुम फैसला करोगे ना, मन्नै वो मंजूर है। भाई राकेश, जा कित सै? बस सरपंच साहब, कर दियो फैसला। ठीक है भाई, हो गया फैसला, इब तेरा ही। सरपंच साहब, एक बार वाला ना आओ। के रे, पंचायत में गए थे? पंचायत में बैठ। के बताऊं यार, तेरे तो नजर में आंसू आ रहा है यार। क्यों? पंचायत में बातें ऐसी होगी यार, मेरे ऊपर तो इल्जाम लग गया। उसका कहने तै क्यों हुआ है? उसका कहने तै कुछ हो जाएगा बता? वो अपनी उम्र तो देखनी चाहिए थी उसने। बड़ा लाग गया कैटरीना कैफ। तन्ने मेरे पे विश्वास है? मैं थारे पे काल भी विश्वास था और आज भी विश्वास है। बस मन्ने तेरा विश्वास चाहिए है। बाकी है ना, उनका जो रोला चल रहा है ना, वो सिर्फ प्लाट पे चल रहा है। कोई ना, फिर प्लाट दे दो, इसा प्लाट में क्या आग लगावां? ओ, आ जाएंगे प्लाट तो। बस चल, ठीक सै तो। ठीक सै, मैं ले आऊँ थारे खातर रोटी। रोटी तो रहने दे यार। तो चाह ले आऊँ तो? के तुम बार बार में चाह पियो हो? चल नू कर, तो चाह भी ना ले, तो दो घूंट पानी ले दे मेरे खातर तो। ठीक सै, ले आऊँ। ले दे रे, गोली ले दी सर के दर्द की, सर में दर्द हो रहा है आज तेज। ठीक सै, ले आऊँ। ठीक। बैठो, बैठो। बैठो, बैठो। ले, जा फैसला। ले, ले। हो जाएगा ये। फोन कौन करो? हाँ। भाई, फैसला तो हो गया। राकेश का जो प्लाट नाम है ना, वो संदीप तै दिया जा। फैसला कर लिया साहब, हो गया फैसला, यो लास्ट था। ठीक है सरपंच साहब। सरपंच साहब, बहुत बहुत धन्यवाद। चाय बनवा दियो। अच्छा भाई। चलो भाई। हाँ, के बात है? मिल गया टेम तन्ने घर में बड़न का इब? घर ना बड़ाए कोनी, पहला ही खाण में हो रही है। खाण में के हो रही हूँ? घर की चिंता ना करिए, मेरे तो तन्ने कदे करिए नहीं आज ताई। इसी के बिजली पड़ गई। छोरा बीमार हो रही हो, हैं? कै दिन हो गए इसने बीमार ने? है तन्ने कोई चिंता इस चीज की? ये बिजली पड़ गई घर पे। क्यों? तन्ने नू नहीं बेरा रे, बेटा बीमार हो रहा, हमारा बालक बीमार हो रहा, 2 दिन तै। कितना बीमार हो रहा है यो, 2 दिन तै टूक पड़ गया मेरे भीतर। और तन्ने दारू पीने का फुर्सत नहीं। ये के पी रहा हूँ मैं दारू? दारू लगी रहे तेरे भी 24 घंटे। ना, तू के पीवे है? तू नहीं पींदा? ये काम में दिमाग खराब है। हे भगवान, यो जो कर्म कर है ना मालिक, इसकी सजा मेरे बालक ने ना देवे। मर जाऊंगी जो मेरे बालक का कुछ हो गया तो। अरे इसका तो चिंता है कोनी कती भी। टूक नसीब कोनी हो रही आज, आराम दिए वो है कलेश। खा ले। मैं भी तो बैठी हूँ 2 दिन की। बैठी हूँ 2 दिन की। मैंने पानी तक नहीं पिया। मैं तेरा टूक चाहिए है। किसके दर्शन होए थे आज सवेरे सवेरे, बेरा है कोनी। अरे बेरा जुगाड़ कर ले, मन्ने मेरा बालक ठीक चाहिए। मेरे पे कितो था जुगाड़, रुपया कर ले। करके ले, मन्ने नहीं बेरा। मन्ने मेरा बालक ठीक चाहिए। दारू पीने से ना पिए चाहिए। और बालक बीमार हो गया, इससे कोई चिंता नहीं। बेरा ना किसका मुंह आता देखे, आंधी रोना पीटना चाहिए है। करूंगा जुगाड़ भी, रुपया जुगाड़ करते रहे। हे भगवान, क्या होगा? इसने जो करे मेरा बालक ने सजा ना दिए, मेरा बालक ठीक कर दे, नहीं तो मैं भी मर जाऊंगी। माही मंदिर। आजा दादी। क्या हो गया छोरा का? ए दादी, बीमार हो रहा है। बीमार हो रहे सै? 2-3 दिन हो गए बीमार हो। नमूने हो गए इसके। तो इसने सेका ताड़ी करो। सेका ताड़ी करो? हाँ, जो ठीक हो जाएगा यो। डॉक्टरां तै रुपया देणा तो कैसे? ए दादी, मैं तो 2 दिन हो गया दुखी हो गया। ना, कुछ भी ना हो डॉक्टरां तै। फवा तै सेको। फवा तै? हाँ। माही मंदिर, माही पूजा, माँ से बढ़ के कोई न दूजा, माही मंदिर। इस धूमा ने भी खून खा लिया। कल वे धूमा, मैं दुखी हो ली, बुड्ढा कोई सा जाल फेंकूं कि बुड्ढा गैस लेके दे दे मन्ने। मैं देख, बाकी लिया देगा बुड्ढा गैस, मन जचे मेरे कहीं पीछे तो। राम राम भाभी। राम राम बुड्ढा, मैं तो तेरा जिक्र करी थी। अच्छा। और मैं तो सारा दिन तेरे बारे में सोची जाऊँ। अच्छा, मैं तो एक काम आया था। के काम आया था? तन्ने बेरा मेरा छोरा बीमार है। कोनी आराम? ना, अस्पताल में पड़े, अर मन्ने किमे रुपया जरूरत है, मेरी किमे सहत दे। इनकी बुड्ढा से रुपये मेरे को। देख, तन्ने कही थी कि तू मेरा काम आओगा, मैं तेरा काम आऊंगी। वो बात तो मेरे याद है, पर पीसे हैं तो कोनी। मेरा छोरा जिंदगी मौत में खेल रहा है, और मन्ने जरूरत रुपया की। देखो, और कित तै कर ले जुगाड़, बाकी मेरे को तो पीसे कोनी फिलहाल। अभी वे गूंठी चैन लाया था, वे दे दे, उन्हें बेच के किमे जुगाड़ कर लूंगा। वो तो मैंने जद ही बेच दी थी, किमे जरूरत थी जद मंगवाई थी। चल ठीक है, करूंगा जुगाड़ किते। ठीक सै, हो जाएगा बुड्ढा आराम। अरे किते हो गया तो जुगाड़ बुड्ढा कर भी दूंगी। ओहो, कोनी बड़्या इब ताई घर में, पूरा दिन हो गया। आओगा बेटा, तेरे पापा आओगा, आओगा। पहले आवांगे आपां दोए। ये बात क्यों चें चें करण लग रही है? मिल गया टाइम घर में बड़न का? हाँ, छोरा अस्पताल में किस टाइम लेके चालांगे यो? करांगे जुगाड़, करांगे। हैं? करांगे जुगाड़ रुपया का भी। तो सवेरे तै सांझ हो ली, इब ताई जुगाड़ ना होया। रोटी टुक्का बनाया, कौन बनाया है? रोटी टुक्का खा ले तू, गुलगुले खुआऊं तने। तो आजा फिर। छोरा दिखा पहले यो। हाँ, छोरा दिखावांगे। आजा, लिया मेरे बेटे ने। खुआ दियो इसने गुलगुले, खाओगा ही यो। गवाही झूठी, नेम ठाणिए होगे रे। राम राम डॉक्टर साहब। देखिए, आजा, बैठ जा। क्या हुआ है? जी, बेरा कोनी जी, अचानक एकदम तो तबीयत खराब होगी। बेरा डॉक्टर साहब के बात हो रही, 2 दिन का दूध कोनी पींदा। अर थोड़ा बहुत पीवे है तो उल्टी कर दे है। खांसी का उल्टी कर दे है ये जबे। जमा ही नहीं पच रहा 2 मिनट का दूध भी। फेफड़े में इन्फेक्शन भी है बच्चे में। अच्छा जी। चलो कुछ जांच कराते हैं, देखते हैं क्या आता है। हाँ, करवाओ डॉक्टर साहब। बालक ठीक होना चाहिए। हम तो बहुत परेशान हो रहे हैं। तंग हो गए, 2 दिन हो गए जी, कति सोणा हराम हो रहा, म्हारा तो रोटी पानी हराम हो। एक्सरे और कुछ टेस्ट कराओ एक बार, देखते हैं फिर क्या होता है इसमें। अच्छा जी, लो। करवाओ, टेस्ट करवा दो। हाँ, ठीक है जी। ठीक है डॉक्टर। चिंता ना करो, आप टेस्ट कराओ एक बार आप बच्चे के। आ जाओ, आ जाओ, ज्यादा वो ना करो, सोच। डॉक्टर साहब, टेस्ट करा लो एक सोच ना करो, आ जाओ। डॉक्टर साहब, वो रिपोर्ट भेजी आपने? हाँ, रिपोर्ट आ गई बच्चे की। काफ़ी इन्फेक्शन फैल गया यार इसके बॉडी में। एक्सरे भी ज़्यादा अच्छा नहीं है, फेफड़े में भी पानी आया है। हाँ जी, खर्चा कितना के हो जाएगा? खर्चा तो देखो भाई आएगा, इसको 10-12 दिन दाखिल रखना पड़ेगा, तो 70-80 हज़ार रुपये मान के चलो खर्चा हो जाएगा आपका। 70-80 हज़ार डॉक्टर साहब, गरीब आदमी हाँ, किमे थोड़े बहुत कम कर लो। डॉक्टर साहब, देख लो किमे कर लो, थोड़ा बहुत कम होता हो तो डॉक्टर साहब कर लो, मेरा बालक बच जाएगा। तुझे पैसे चाहिए या तेरा बच्चा अच्छा हो जाए, वो चीज़ चाहिए तुझे? डॉक्टर साहब, तो मेरा बालक चाहिए। हाँ, तेरा बच्चा ठीक हो जाएगा, पैसे के बारे में मैं कुछ नहीं कह सकता। तेरा बच्चे का इलाज अच्छा हो, ये मैं करूँगा, ठीक है? मेरा बालक ठीक हो जाए बस, हैं? धन्यवाद डॉक्टर साहब। ठीक है डॉक्टर साहब, चलो। देख लिया तन्ने, आया कोई काम नहीं। कै जगह हांड्या रुपये मांगण खातर। दिए किसे ने। किसे ने हाथ ए कोनी टेकण दिया। अर मैं कह्या करती, ना रुपये बर्बाद करे, ना रुपये बर्बाद करे, इन चक्करां छोड़ दे, फेर मानी कदे मेरी? तो ये छोड़ दी रे, माहौल देख ले, कड़े बैठे हैं, गाम तो ऊँ टिकण कोनी दे, आड़े तो देख ले। के देख लूं मैं? छोड़ दे रे बे, क्यों बेकाम वो करण लग रही है? अरे बुड्ढा। हाँ भाई संदीप, हाँ बैठ भाई। के बैठो यार, मेरे ते तो था ना, सोनू ने बताई। हाँ। न्यू बोला बुड्ढा का छोरा बीमार हो रहा, करड़ा अस्पताल में ले जा रहे हैं। भाई, काल घणा हो गया था, एकदम ठाके ले गया था मैं। अच्छा रे, मैं तो वार होगी, के जावां, तड़के जावां वहाँ। ना, बढ़िया है भाई। बेरा लेना चाहिए यार। जी। के मेरे न्यू बात बता, रुपया धेले की सोच ना करिए, ठीक सै? भाई, मैं तो तीन चार जगह हांडा भाई, किसे ने शादी कोनी भाई। बात सुणे, कल मैंने भैंस बेची थी 90,000 की, ठीक सै? अरे बाळकां तै बढ़ के रुपया अच्छे रहा अपन है। अरे यो भाईचारा, रुपया अच्छे नहीं अपन, भाईचारा बाळकां तै वो करके। भाई संदीप, तेरा बहुत बहुत धन्यवाद भाई। ठीक सै? धन्यवाद भाई। सारे ले आइए तू। बात सुन भाई, टेंशन ना ले तू क्यां की भी। ठीक सै? ठीक सै भाई संदीप। हाँ, मैं चालूं फिर। ना भाई, चाय पी के जाइए भाई। ना भाई, चाय तो कोनी पीता यार, पी गया था। हाँ, बढ़िया, छोरा ठीक ठाक सै के? सै ताऊ आराम तो। टेंशन ना लियो क्यां की भी ताऊ, ठीक सै, रुपया धेले की मैं आप सार दूंगा थारे खातर। ठीक सै ताऊ। हाँ, मैं जाऊँ तो। ठीक सै। भाभी। आजा। भाभी। के कहना बूढ़ा छोरे का? छोरा ठीक सै भाभी, एक बार हटना, तेरे तै काम है। बैठ के बात कर रहे हैं। हाँ, के कहता बूढ़ा? न्यू कहवै था, इब तो कर दे रुपया जुगाड़। रुपया का जुगाड़ बूढ़ा बण्या तो कोनी किते। ये तो तमने भैंस बेच रखी 90,000 की। भैंस की कौन कहवै था तेरे आगे? मेरा भाई संदीप कहवै था। हम बे 2 महीने उधार में खोल के ले गया वो। तो देख ले, मैं सारी जगह धक्के खाया। मेरा छोरा बहुत सीरियस है, अस्पताल में पड़ा है। मेरा रुपया शायद दे। बूढ़ा सैं तो कोनी, बाकी होंगे ना तो मैं अस्पताल में दे आऊंगी। हाँ, मन्ने के वो दूसरा है। मैं सारा हांड्या, मेरा जुगाड़ ना बण्या। ना, तन्ने बेरा बूढ़ा, मैं तन्ने जाण नै भी कोनी नाटूं, या तो पीसा की बात सै, बता। ठीक हो। चिंता ना करी, मैं दे आऊंगी उड़े। झूठी देवे गवाही झूठी। ओहो, राम राम भाई, राम राम। बुड्ढा, आ भाई, आ, बैठ जा। आ भाई बुड्ढा, क्या हाल चाल सै? मेंबर साहब। हाँ भाई। मन्ने आज बेरा लग गया है, अपना के हो, पराया के हो है। आज बेरा लग गया भाई। आज बेरा लग गया। एक काम तो कर ले। बोल मेंबर साहब। कम से कम पांच आदमी इकट्ठे करके ना, और उस राकेश पर जो इल्जाम लगाया था, झूठा नेम दिया था तने, उन लोग लुगाई कहने थे, उसका तो कम से कम उद्धार करा दे तू। मेंबर साहब, अगर वो झूठा नेम नहीं देवा रहा, तो आज मैं दर दर की ठोकर होती खाऊं। आज बेरा पाट गया, मालिक। मेरा छोरा अस्पताल में कोनी पावा आज। आज बेरा पाट गया तने, झूठे नेम का के हो सै? मालिक ऊपर कोनी लेवा, आज तले ले लिया, तेरे छोरे में देख के भीतरी है। अरे मेंबर साहब, आपने मेरी आँख खोल दी। अरे आज ये पंचायत इकट्ठी करूंगा, जमाने की लुगाई खातर मैंने मेरे छोरे का नेम दिया, आज दर दर की ठोकर खांदा हांडूं मैं। अरे नू ना करे, काचा दिल ना करे, छोरा ठीक हो जाएगा। आज पंचायत इकट्ठी करूंगा ना, अब डाड़ा पक्का पंचायत में। ठीक, पक्का आऊंगा भाई। अरे बुड्ढा, चिंता ना करिए भाई, मैं पीसे लेके आऊँ अस्पताल में। अरे यो आ, मैं तेरे गेल गेल चाल तू। हाँ भाई बुड्ढा, के डील रह गई? भाई सरपंच कोनी आया है। करवा मेंबर फोन करिए सरपंच धोरै। करो भाई सरपंच धोरै। सरपंच साहब बोल्या कर। हाँ सरपंच साहब, कड़ से आ लिए? आ जाओ, आ जाओ, सारे इकट्ठे हो रहे, आपकी बाट थी। अरे झूठे नेम दिया रहे भाई, ये भुगते है ना। ठीक सै फौजी, झूठे नेम के यही नतीजे होया करें। भगवान के घर न्याय है। मेंबर क्यों घणी देर नहीं लगा दी? लगा तो दी भाई। ले बा मेंबर, सरपंच तो आएगा। राम राम। राम राम। राम सरपंच साहब। राम राम भाई। और भी जल्दी। राम राम भाई साहब। राम राम। बैठो। बैठो सरपंच साहब। हाँ बुड्ढा, के बात सै? बता, स्यामी आजा, स्यामी आके बता। आड़े बैठ जा। आड़े बैठ जा। बैठ जा, बैठ जा। ये बता। सरपंच साहब, मेरा छोरा आज जिंदगी और मौत के खेल में झूलण लग रहा है। और मन्ने दर दर की ठोकर खा ली, कोई 1 रुपया देणिया कोनी। डॉक्टर ने मांगे 80,000 रुपये। तो वा दो आने की लुगाई है ना, इसने बोलना कोनी आंदा, वा मन्ने लूट के खागी जमाए। मेरी ट्यूब, मेरी बहू की गुट्ठी, जो मैंने घर बर्बाद कर दिया उसके चक्कर में। अर राकेश निर्दोष है, इस बात खातर मैंने पंचायत बुलाई। ओ गांठसा, उरै आ। हाँ सरपंच साहब। म्हारै होनी इसी लुगाई, काट के दाब दूं, समझा ली उसनै, सुणी ना। जो सजा देगा ना आप, वो मन्नै मंजूर है। किसे का तो बुरा जाम जा करे, किसे का आ जा करे। चलो कोई ना भाई, सुन ली, तेरी कोई गलती कोनी, ठीक सै, जा बैठ जा। सरपंच साहब, मेरी गलती होगी अर मेरा छोरा जिंदगी और मौत में झूलै है, उसकी फीस भी जमा कोनी करवाई अब की मैंने, अर उसकी फीस जमा नहीं होगी ना, इतने डॉक्टर उसका इलाज कोनी करे, वो मर जाएगा सरपंच साहब। तेरे निकम्मा खातर छोरा थोड़ी मरण देंगे, हैं? माड़ा मन ना करे। अरे ओ मन्ना, आगे तै इसी गलती करिए मन्ना। ना सरपंच। मैं भरूंगा छोरे की फीस। हम देंगे डॉक्टर के रुपये सारे। खड़ा हो, बैठ। रो मन्ना। सवेरे का बुल्ला शाम नै गा रहा तो बुल्ला कोन घालावा। आ गया। आ गया बस, तन्नै ना कित्ते जोगा नहीं छोड़्या मैं। मन्नै के कर दिया इसा? मेरी पंचायत में बेइज्जती करवा दी, भाईचारा में मेरी आंख्यां तै आंख मिलनी छूट गई तेरे कारण। तो मन्नै इसा के करया उस तेरे भाईचारे नै, बोल जा की? तेरे लक्षणां का कारण है। आज तू भी आ गया के बहकावे में? बहकावे में नहीं आया, आखिरी हद थी यार मेरी, तन्नै पंचायत में मेरी बेइज्जती करवा दी, भरी पंचायत में। मन्नै के करवा दिया? तेरे कारनामे तै, ठीक सै। तो मेरे के कारनामे होड़े, बता? ये झूठे इल्जाम लगवा लगवा के म्हारा परिवार था, एक रवा तन्नै पाड़ दिया। राकेश बरगा कोई अच्छा इंसान नहीं था, और उसके ऊपर तन्नै झूठे इल्जाम लगवा दिए। उन्नै गाम में तो पूरा अच्छा बताना रहा, और तेरे कारण वो सारा भुंडा हो गया। काल ताईं तो तन्नै बुड्ढा अच्छा लाग्या करता, आज राकेश अच्छा लगण लगा के? बुड्ढा बरगा गंदा आदमी नहीं गाम में, बुड्ढा बरगा। उसनै देश थूकै है, देश। काल ताईं राकेश बरगा भी भुंडा आदमी कोन था किते। तन्नै ना आंख्यां तै आंख म्हारी कटवा दी है। किते बैठण जोगा मैं छोड़्या नहीं, समाज में मेरी बेइज्जती करा दी। आखिर में गोली खाण का काम हो गया मेरे गेली, गोली खाण का। ठीक सै? गोली क्यां तै खावैगा? खाऊंगा, तेरे लक्षणां तै खाऊंगा। ये तेरे करतूत रहे, रोजाना पंचायत करण लाग रही तू। कोए किसे के ऊपर झूठा इल्जाम लगा दे, कोए किसे के ऊपर। तो मन्नै के इल्जाम लगा, तन्नै करवाई थी पंचायत? तन्नै कही थी मेरे गेली राकेश नू नू कर गया, छेड़खानी कर गया, नू कर गया, घरां एकली थी। मैं था जब उस टाइम पे, अर तेरी अर बुड्ढा की एक बतळा थी, जब मन्नै वा पंचायत कट्ठी करी थी। घणा बोला इब तै। तू जांदी रह मेरे घर तै, कित्ते जोगा नहीं छोड़्या तन्नै मैं। मैं कित जाऊं? तू तेरे घर आड़ा घर जा, मन्नै कोनी इसी जरूरत लुगाइयां की। इतना सोच लिए फिर, पाछै नहीं पंचायत करदा हांडेगा, मैं नहीं बड़ूंगी इस ढूंढ में, और सोच लिए, अगर उन तै कदम ठा लिया ना, तो मेरा ठा ही लिया, समझ ले। ले ठीक सै, संभाल ले तेरा गरवासर, मैं तो या चाली। बेशक डर जा, ताले बंद तेरे खातर है, भी मेरा करके। राम राम दोस्तों, या कहाणी थमनै किसी लागी? स्टोरी थी झूठे नेम। इसमें हमने के दिखाया है कि बुड्ढा का लड़का हॉस्पिटल में है, 80,000 रुपये डॉक्टर का बिल है, लेकिन बुड्ढा दारू के बैल होके उसनै आज चार आने कोन मिलण लाग रहे। आपने गौर भी करया है इस स्टोरी में कि हर एक बंदा बुड्ढा कानी ना देख के उस छोटे से बच्चे की जिंदगी बचाणा चाहवै है। तो गौर करनी है थमने कि अस्पताल में फीस लेके कौन पहुंचा था। जय हिंद, जय हरियाणा।